निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। नीम केरका उल्ला नू ईरकर कि नगड़ी नू एकासे दमदार तरीका ती आदिवासिर ही विरोध असन एरतारा केरा। नगड़ी नू 227 एकड़ जे ख़ल्ल रई मला, अदिन लगभग बहुत साल पहले कांग्रेस सरकार अदिन आपातकाल ही बहाना कमचर की अदिन होचकर रहचर। और आपातकाल ही स्थिति नू आर अदिन आदिवासिरिन बेगर मेनाना खोजा नू आरिन होचर केरर बा। और आर ऐसे नियम ही पालन नंजर एकदन कि आदिवासिर गे कभी भी अदिन विरोध नना का आपत्ति दर्ज नना गे अदिन कभी मौका मा चिच्चर। और आद अक्कुन सरकारी दस्तावेज नू अरगिया केरा। और अस्ता जे ख़ल्ल रई मला, आद अक्कुन आदिवासिर ही मालिकाना हक ती बहरी मंजा केरा। आद एका बारी पता चलरा, एका बारी कि असन रिंग रोड बना हेलरा मला, ख़ने बाकिर गे गा मुआवजा गुट्ठी बहुत बढ़िया ख़क्खरा लगी बा, लेकिन नगड़ी ता आदिवासिर गे मुआवजा मा ख़क्खरा। और अत्तु ती पहले असन नगड़ी ता आदिवासिर ही मालगुजारी खंडरनन एकदम बंद नंजर चिच्चर। तो एन्ने लेखा स्थिति पैदा मंजा केरा असन। लेकिन नाम कभी भी मा सोचदत बा। नमा गे सोचना और बुझुरना हिके कि एका बारी एस्ता अदकिम हूँ जमीन अधिग्रहण मनी, और अस्ता जमीन अगर सत्ता है, मतलब कि सरकार ही हनी नामे मनी काली मला, ख़ने आद कभी भी मा मिटरी, आद दस्तावेज नू दर्ज मनी काली। औंगे नाम अक्कुन जे सरकार रई मला अदी ही पुतला दहन ननादत, विरोध ननादत, अदिन केबादत, कोड़ादत, अदिन उल्ला माख़ा अदिन नाम कभी नाम कोसा लगदत। लेकिन ई नलख पहले ता सरकार हूँ नंजकी रई बा। एन्देर कि सत्ता शासन का बदली मनते रई, हर 5 साल नू पुना पुना चुनाव मनते रई बा, नया नया एकदम नेतर बरनर, पुना पुना आलर बरनर, और आर विधानसभा का लोकसभा नू ओक्कनर, और असन आर विचार विमर्श नन्नर। लेकिन कत्था एन्ने हिके कि दस्तावेज नू एका ख़ेख़ेल, एका ख़ल्ल दर्ज मंजा केरा मला, आद कभी मल मेटरो। एन्देर कि सत्ता परिवर्तन मनते रओ, विरोध मनते रओ, और पुतला दहन मनते रओ, जुलूस आंदोलन मनते रओ, लेकिन आ दस्तावेज नू मेटआ गे बहुत समय लग्गी बा, और अबड़ा सत्ता परिवर्तन ती कभी मा मेटरो। लेकिन नमा गे ध्यान चिअना चाहिए, सत्ता गा हर 5 साल नू पुना बरई पच्चा चइल काली। लेकिन आ जे दस्तावेज नू जे जमीन अधिग्रहण लिखरकी रई मला, आद जे पुना सत्ता चाहे तो पुना शासन बरई ख़ने आर बेद्दनर कि एकसन एकसन सरकारी जमीन रई, और सरकारी जमीन आर बेद्दनर कि आर एकसन की एन्दराम कमआ बेद्दनर। तो एन्नेम लेखा पच्चा सरकार हूँ बहुत बग्गे कंपनी गे झारखंड नू, अन्नी बहुत बग्गे कंपनी गे आर, मतलब कि ख़ल्ल चिओम बाचका रहचर कारखाना गुट्ठी खोलआ गे, मतलब कि उद्योग शहर का उद्योग गलियारी कमआ गे। तो एन्नेम लेखा अक्कुन हाथी कॉरिडोर गुट्ठी का नेतरहाट फील्ड फायरिंग रेंज गुट्ठी एन्दरा एन्दरा का डैम गुट्ठी कमआ गे बहुत बग्गे जे ख़ल्ल होचकर रअनर और अबड़ा निंग्है दस्तावेज नू लिखरकी केरकी रई। आद इकलाम मला इकलाम जे पुना सरकार बरओ होले आद जरूर अदिन नलख नना बेद्दो। औंगे जे दस्तावेज नू लिखरा केरा आद बदली नन्ना बहुत मुश्किल हिके। और बदली नना गे हूँ ओन्टे तरीका रई। लेकिन जे सत्ता नू नाम भरोसा इदत मला, जे कि हर 5 साल नू बरई और 5 साल नू चुनाव ती पहले बेस झगड़ा लगदत। अदी आद नम्है जे दस्तावेज नू लिखरकी रई अदिन परिवर्तन नना पोल्ली, स्टे लगाबआ ओंगी, आद रोकआ ओंगी तनिक उल्ला गे, लेकिन आद खतम नना पोल्ली। औंगे अदिन खतम नन्ना ही ओन्टे उपाय रई कि नाम वैचारिक क्रांति ओन्दरना मनो। और वैचारिक क्रांति ओन्दरका ख़ोख़ा नमा गे सिस्टम नू बदली नन्ना मनो। एन्देर कि इबड़ा जेतना भी जमीन अधिग्रहण गुट्ठी मामला मना लगी, विस्थापन ही मामला मना लगी, का आदिवासिर ही सेग्रीगेशन गुट्ठी मामला मना लगी, इबड़ा हुरमी जमा सिस्टम ही पैदा नंजका हिके। और सिस्टम नू अक्कुन जे नेकन की नाम कोहाँ जे इतबादत अबड़ार ही कब्जा रई बा। लेकिन आदिवासिर ही सिस्टम नू कोई असन कब्जा थब्जा एन्दरा हूँ मल्ला तेंगादन। आदिवासिर अस्ते की गायब रअनर। औंगे नमा गे वैचारिक क्रांति पैदा नन्ना मनो और वैचारिक क्रांति नू जेतना भी आदिवासिर रअनर SC, ST, OBC, minority इबड़ारिन ओनगोट नन्ना और ओनगोट ननर की एका बारी सिस्टम नू कब्जा मनो, आ बारी नमा गे अबड़ा जमा दस्तावेज ता जे भी नम्है नुकसान गे लिखरकी रई अबड़न जमन मेटतारओ कातारओ और अस्ते की हटाबातारओ और अदी ख़ोख़ा नू कुम उर्मी चीज नन्तारओ कातारओ। एन्देर कि व्यवस्था नेखय मनी आर ही लेखम सत्ता काम ननी तेंगादन। नेखय व्यवस्था मनी, नेखय व्यवस्था नू दबदबा रई, आरिम सत्ता चलाबअनर और आर सत्तान नेखय दिकिम हूँ रओ, चाहे तो अपना विरोधी नू सत्ता रओ या तो अपना समर्थन नू सत्ता रओ, सिस्टम नेखय हिके आर ही दिकिम सत्ता हिके। और सत्ता मइय्याँ पूरी तरह ती दबाव के साथ नू सिस्टम नू कब्जा नंजका आलर नन्ताअनर अदिन। तो इबड़ा दिकिम ओन्टे तरीका हिके और नमा गे ओक्कना की सोचना बुझुरना हिके कि सिस्टम नू नेखय कब्जा रई, अबड़ा गुट्ठिन अख़ना हिके। और सिस्टम नू अक्कुन ब्राह्मणवादी व्यवस्था रई, तो इबड़ा ब्राह्मणवादी व्यवस्था ही मुताबिक नू अक्कुन ब्राह्मणवादी आलर ही दिकिम कब्जा रई। लेकिन आर ही संख्या बहुत कम रई, नम्है संख्या गा कम से कम 8.5% रई, आर ही गा बहुत कम रई। अन्नु हूँ आर अक्कुन सिस्टम नू पूरी तरह हर विभाग नू आर 80%, 90%, 70%, इसन इसन 100% कब्जा नंजकनर। तो अबड़ार ही चलते हुरमी चीज जे सिस्टम बरई मला, आम से नू जितना भी SC, ST, OBC गने जो दुख विपद बरई अबड़ा हुरमी बरई बा। लेकिन निमन और ओन्टेन कत्था तेंगदन कि एका बारी वैचारिक क्रांति शुरू मनो कालो, लेकिन वैचारिक क्रांति शुरू मंजकी केरकी रई तेंगदन एन। और अदिन बामसे बेसे ओन्टे कोहाँ संगठन रई आद चलाबआ लगी वैचारिक क्रांतिन। तो नमा गे हूँ अन्नु शामिल मन्ना हिके, आर ही विचार नन हूँ मेन्ना हिके और वैचारिक क्रांति नू आर व्यवस्था परिवर्तन ही कत्था कमआ लगनर, व्यवस्था परिवर्तन नना गे आर हुरमी नलख नना लगनर। अदिन आर तीसरी आजादी ही नामे चिच्चका रअनर। तो हुबड़ा हुबड़ा जे कोहाँ कोहाँ दल रई आद सत्ता परिवर्तन मला, आद व्यवस्था परिवर्तन नना गे जोरना लगनर। और एका बारी व्यवस्था परिवर्तन मनो, आ बारी ऑटोमेटिक सत्ता परिवर्तन मनो दिकिम। और सत्ता गा निंग्है अक्कुन हर 5 साल नू काली बरई दिकिम। लेकिन नेखा दिकिम हूँ सत्ता रओ, आदिवासीर हुरमी सत्ता ती मार मोख़नर बा। हुरमी सत्ता ती। केरा पाली हूँ आदिवासीर ही राजी नू एकसन किम हूँ एन्दराम हूँ सरकार रहचा आद आदिवासीर ही खूब कुटाई नंजकी रई। अक्कुन ता सरकार हूँ आदिवासीरिन खूब कुटाई नना लगी। आदिवासीर आंदोलन नन्ते रओर, जुलूस नन्ते रओर, पुतला दहन नन्ते रओर, केबते कोड़ते रओर। सत्ता बदली मनो और सत्ता आदिवासीरिन खूब कुटाई ननो, जेल सजओ, आरिन एकसन एकसन नजरबंद ननोर चिओर। तो इबड़ा जमा सिस्टम नू कब्जा मलका ही चलते एन्ने मनी बा। सत्ता नू नीम काला बरा तो ती कोई मतलब मल्ला। सिस्टम मायने उइय्ये तेंगादन। औंगे नमा गे सिस्टम नू ध्यान चिअना रई, सत्ता गा काते बरते रओ।